आजकल के भोजपुरी संगीत में अश्लीलता के जहर इतना विकराल स्वरूप ले ले बा कि हमने कहीं बुझाते नहीं कि भोजपुरी इहे हो कि आज कोई 100 बरिस से जौन भोजपुरी आवत रहला वो भोजपुरी रहला। एगो गीत सुनी जा कि फुहर गाई बनो स्टार गाई बनो स्टार अश्लील महान हो जइबो कमर हिलइबो गइबो गइतिरी धुरान ना होइबो कमर हिलइबो गइबो गइतिरी धुरान ना होइबो। फुहरे गाई बनो स्टार फुहर गाई बनो स्टार अश्लील महान हो जइबो अरे महान हो जइबो कमर हिलइबो गइबो गइतिरी धुरान ना होइबो कमर हिलइबो गइबो गइतिरी धुरान ना होइबो। भोजपुरी में भरल बाड़े निमन सुभर गीतकार जितेंद्र जख्मी महंत बलियावी आरा के अजय कुमार हो यारा के अजय कुमार। भोजपुरी में भरल बाड़े निमन सुघर गीतकार हो निमन सुघर गीतकार। जितेंद्र जख्मी महंत बलियावी आरा के अजय कुमार हो यारा के अजय कुमार। लहरी बागी अनारी के चिन्ह लहरी बागी अनारी के चिन्ह आरे परसन दान ना होइबो परसन दान ना होइबो कमर हिलइबो गइबो गइतिरी धुरान ना होइबो कमर हिलइबो गइबो गइतिरी धुरान ना होइबो। बच्चन बाबा गुलाब वीरेंद्र दियारा में रहले भिखारी हो दियारा में रहले भिखारी। बेचू मियां राम पुलिस हियरा में महात्म तिवारी हो हियरा में महात्म तिवारी। नाथुन बाबा आवाज के राजा नाथुन बाबा आवाज के राजा ललन सैन सान ना
हरि भरत विष्णु ओझा जिया लाल एक नाई हो जिया लाल एक नाई। कतनो व्यूअर्स बढ़ावो कतनो व्यूअर्स बढ़ाइब श्रोता के ऐसन जुटान ना पाइब। आतना श्रोता ना मिली है अरे जुटान ना पाइब। कतनो कमर हिलाइब गइब गइत्री पुरान ना होइब। श्रोता लोग के दोस्त का दीही कुकुरा दुआरा पर भुकवावे हो दुआरा पर भुकवावे। ए अश्लीलता में सभे दोषी बा गीतकार गायकार आ सुने वाला लोग। श्रोता लोग के दोष का दीही कुकुरा दुआरा पर भुकवावे हो दुआरा पर भुकवावे। पैसा दे के अपने घर में माई बहिन लजवावे हो माई बहिन लजवावे। राम इकबाल तिलेश्वर भदई राम इकबाल तिलेश्वर भदई राधा के सुन जवान ना होइब। अरे जवान ना होइब कमर हिलइब गइब गइत्री पुरान ना होइब। कमर हिलइब गइब गइत्री पुरान ना होइब। और के कलमकार रहे प्रसिद्ध जे भोजपुरी के बहुत ही मजबूत हस्ताक्षर कन्हैया तिवारी मिसिर महेंद्र पांडे एक नगीना हो पांडे एक नगीना। पूर्वी में पोवट के पाठा हनुमान के सीना हो हनुमान के सीना। ईश्वर बाबा कहे मुँह खरिया ई